अरे राजा जी सैया जी राजा जी दीदवा मांगे रे गमछा बिछाई के। अरे राजा जी दिलवा मांगे रे गमछा बिछाई के। कितना ना अरे सुतेला संगवा खोतिए पो सुतेला संगवा अरे अकेले न हम बानी हो कहाँ हो रही तनी लागे संगे सुते दी गाना बैठई थी जा। अरे सुतेला संगवा खोतिया पो अरे सिजिया सजाई के। ए राजा जी बमला जी राजा जी दिलवा मांगे रे घुंघटा उठाई। हमेशा राजा जी दिलवा मांगे ले राजा जी दिल ले गोल बन हम दिल ले गोल बन हो। अच्छा अब आयो ले बना तू बच्चा नहीं खूब बचपन का हमेशा हरकत कर लो तू आयन का आयन का आयन ना कौन छोड़ के हमेशा खाती भागल बना कोई आन समझदारी सीख जाला। अब देखा बहर के केवाड़ी खुले छोड़ देल बालू केहू घर में घुस के कोनो सामान लेके गायब हो जाई के करा के झबू बतलावा के लेके चल जाई। ई गांव में ना चोर की कमी नहीं खे। हां हां तार निमन निमन सामान बाटे तार माई देले बाड़ न। आ कोई से पता चली कि चोर हो। देखा चोर के नु बड़का बड़का दाढ़ी रहेला हो मुंह बनले रहन स हो हां उ लोग के थोड़ ना राती में आज ही स अचरीत रहेला सन आदमी रहन स चोर ने वेशभूषा बनल रहन स पीछे से डंडवारी फान के चाहे केवाड़ी खुला रहे तो उमे ढूक के सामान लेके चुपके से भाग जाना स। ता से पूछियो सना चोर पूछे ना स चोरी हम करे तो पूछिए नहीं ना हो खा पी लेबे नहीं तम चोर थोड़े ना है। अपना घर के तो केहू खा पी लेवला। हां देखो ना हऊ जन अख्तियारवा बोबिया हां जन कनिया ना हां तू ना जानबू ओकरा घरे नु काल चोर पर के आ ओकर सोना के नाक में के लेके भाग गइल बन सा पायल खोल के हम पे हेले बानी निकाले तो मार न देबो। एही से न कतनी घर दुआर के देखल कर ना जातनी दोपहरियो में चोर परना सा रातियो में परना सा जातनी न जातनी सतुआ ले ले आई दुकानी पर ले हम जाते न रमरेखा घाट बा आरी आरी पार देम हेलियन ते जर्जी का अही हो पूरा घर के भगवान उरम रेखा ना कहाला लक्ष्मण रेखा खाला चूंटा चूटी खाती है चोर खाती ना हो पार देबू त न चोराई पागल बालू तो चोर खाती कुछ उपाय न खे हो। चोर खाती इहे उपाय बा अपन केवाड़ी बंद करके रख बढ़िया से देखभाल कर हम जात नहीं आवत ना सामान लेके ओने तो भंग कर दिया हो। अब बंद कर ला चलो हम ही बंद कर ला हम जात नहीं तुरंत आ जाए ठीक। हां और हो दुआर देखे के लूर नहीं खाली नाचे गाय के लूर बा तना बिजोड़ से हमरा भूख लागल बानो कि हम का बताई जहाँ भीख मांगत तो तनी चावल दे के भगा देत हम स। ए चाची अरे हम ना खोलब बड़की माई अरे हम ना खोलब ए बहिन हां भैया आ गेल बा का बहिन ए बहिन काहे डेरा तड़ू एकरे तो दाढ़ी बा वो चोरवा हो। चोर ना हो के कहता कि हम चोर हैं। चलो चोर ना हो कोनो बात नहीं हम भीख मांगा हैं मांगे तो रू बड़ी जोर से भूख लागल बा कुछ खिया दे तू बासी हो कुछ रोटी होई पूरा चोरा चोरा के भोग ले ले बा दूसरा घर के हमारे पर बारी डाल दे ले बा हो ससमाई बड़ा मिस में बालू हो कने गइलू कुछ ना हो गाना सोचत रही ज्यादा खाना पीना ना होई त चावल छोरिया अदोरिया जनो रोगोरी हो बड़ी बढ़िया रा ए हो तार दाढ़ी बताई कैसे बढ़ल हो मिश्री उसरी घसले हो बा हो इतना दिन से हम भीख मांगत तनी बाकी तोहरा लेखा रंगीला मेरा रू हम ना देखनी हो। एकरा मतलब ही हमनी के गांव के ना हो रे दैया दूसरे गांव के चोर हो ई धुन बैठावत रही ला का के अच्छा। हां चल घर में चलो हैं आज पलान घर में पलान में बनी आवा घर में घुसा खाना खियाई दी है मां को तोरी में हाथ को थोड़ी मामा घरे हाथ ना भात हाथ ना दाल हाथ ना चोखा हाथ ना मिश्री मलाई फूल दे दिन चला संस्कार मतलब कि कूट कूट के तोरा में भरल बा ना भिखारी के खाना संखारी बहु लौकत नहीं के बाकी हमके घूमता उठा देला हो मार देनी सब कोई के तारक ना मारम काहे से की पलान बा चल अब घुसा घुसा बुझाता है मेरा पेट भर जाई आओ चल आओ तनी हो मयो रे मयो हो चोर अरे भैया जाता है सासू में क्या से पहले
कांड करतनी ओकरा के हम बांध उन देतनी ओ भागे मत ओ चोर भैया ए चोर कहाँ जानलो हमर सास के ऑर्डर है घर में न क्या आवे दे तो हर दाढ़ियो बात और मोछियो बात तो हमर गांव के हई ना चोर ना ये चोर कहेला वो चोर हवा हयो बांध देम ता हयो छील देम सीतिर जरो में जना से हई छील दे ना जो छील देम पूरा तबेले तो कहत रहलू कि कुर्सी पे बैठा बांध के हमारा घर के परंपरा के भिखमंगन के खियावल जाला इच्छा पूर्ति कइल जाला अरे कुछ न खियाइम तो के कुछ न खियाइम अपना सास से यही लो बेदा से यही लो बेदा से धोके पीठा फाड़ देहिम यही लो बेदा से हां ए भाई का हो हमके खोल दो हम ना खाई हम भिखियो ना मांगो बताओ चोरी काहे करेले रे हम चोरी कहाँ करना हम तो मांग के खाई ना पति लिया हो ससुमाई पति पति का करबू तोर छील के पूरा गधा पे घुमावे के बा कोरखा उछल पे देवे के बा आया चोर बचाओ आय भाई बचाओ बचाओ चोर घर में चोर बचाओ बचाओ चोर चोर ए चाची हम चोर ना है हम भिखा मंगवाए हो आ देखो दाढ़ी मोछबा एकरा तू काहे बनले बड़ू हो चोर हो ओही ए पागल ई के हंस तरह के लगो तो चोर हटे हो तोरो के बांधे के पड़ी रे ए बच्चा मत रो बताओ हमर भूख लागल बा ए बच्चा खोलो तो जा तार चोरा के लेके जाई लेके चल जे रे ए अरे चाची हरामिया कैसन पागल सन की से बियाह कर लेलू दांत पूरा तोड़ देम चोर के ना कहल कि बांध के मारल जाला घर में आ जगेला पर खोलाओ चाची बेचारा भीख मांगा है कर माई बाबू मर गेल छोटे पहले टूवा टापर हा तू कर के बांध के मारताली पागल सा डीलेटा पर बांध खेत हो सुअर तू और बाबू मैना हम मर गेल हम तो सुअर वाला तो अपने घरे जा इमे माटी खा अरे भाई उठने के जा बाबा के बनले बड़ी के 2-3 घंटा में करे ये बुझा तो टेढ़ हो गई ना भाई हमार कुर्सी पर उठबा कि नहीं उठ ए बच्चा सीधा आगे सीधा हो सीधा तनी कौन दिमाग लगा पागल सन की के ये के चोर के कहला रे ई भीख मांगा हटे तो का करे उठाड़ी रहेला दाढ़ी तो अब सब बढ़ा कर तो सब चोरे हटे बता तो तू हम नहीं ज्ञान आई हो आ चला लो तोर मर दे ना ए बच्चा देखो आज के बाद ए चाची कान धरतनी भीख ना मांगब जीवन में ना मांगब हां ना हो चुरा के खा लियो ए बाबू देखो गलती हमारे में बा। ई पूछल से चोर कैसन रहन से हम कोई दाढ़ी बढ़ाइल रहन से यही समझ के धोके बांध देली ए बबुआ चल खा ले हम तो के खिया हम ना खाई कोई जहर मार दे दे मुझे मर जाए हमार वंश कैसे बढ़ी ना ये दादा ना नाती भीख मांगा तना अपने पेट का ठिकाने के वंश 2 घंटा से एकरा के मनजन करत रही नाचत रही ओकरा के बांध के हम था गनी था को तो तोरा के कहला छके चल गोड़ दबा दी चला आवा दबा दी आवा चलो